जय हिंद दोस्त। हम अपने सबन के स्वागत करत बानी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। आज हमने पढ़े वाला बानी सन क्लास 10th के भोजपुरी अध्याय 9 यानी 9वां नंबर चैप्टर का पढ़े वाला बानी सन। चैप्टर के नाम बा जग के लाल जगलाल चौधरी। एमे के प्रश्न संख्या 12 जौन के हमने के एगो प्रश्न रह चुका रहे, एकरा के देख लीजा। बहुत ही इंपोर्टेंट प्रश्न बा। देखिए प्रश्न बा कि पंजाब में जगलाल चौधरी जी के कौना घटना के बाद काहे बिहार के गांधी कहल गई। यानी पंजाब में कौन घटना घटा रहे जगलाल चौधरी के बाद जगलाल चौधरी के साथ है कि वो घटना के बाद में जगलाल चौधरी जी के बिहार के गांधी कहल गई। तो देखिए ये घटना कौन बा समझे की कोशिश करम। कहानी जैसन बा याद हो जाए अपने के बहुत अच्छा से। देखिए एक बेर के बात है, यानी एक बेर के बात बा कि पंजाब के स्वतंत्रता सेनानी पृथ्वी सिंह आजाद, यानी पंजाब के स्वतंत्रता सेनानी पृथ्वी सिंह आजाद आपका जो जगलाल जी बानी यहाँ के आमंत्रण कैनी आवे खातिर के आमंत्रण पर यहाँ के पंजाब गईली। के पंजाब गई तो जगलाल चौधरी जी के आमंत्रण मिलल के कर तो पृथ्वी सिंह आजाद के जे के रहे स्वतंत्रता सेनानी रहनी वहाँ के आमंत्रण मिलल तो यहाँ के पंजाब गईनी। वही घड़ी यहाँ के मंत्री रहनी। उस समय में जगलाल चौधरी जी का रहनी मंत्री रहनी। देखिए स्टेशन पर लोग खातिर करे खातिर खड़ा रहे। यहाँ पे खातिर करे खातिर यानी कि सेवा करे खातिर खड़ा रहे। वहां पर लकदक कपड़ा कहे का मतलब एकदम से जेंटिंग पेंटिंग अपने सबन कहे नहीं ना, या माने अच्छा कपड़ा पहन के, ठीक बा, सुंदर सा बन के कपड़ा में पहले चपरासी निकलल। माने स्टेशन पर ट्रेन जब रुकल तो चपरासी पहले एकदम पूरा नया कपड़ा उपड़ा पहन उन के पूरा चकाचक चपरासी निकलल। लोग ओकरे फूल माला से तोप देलस। लोग का समझलक वहां के जे खातिर करे खातिर जे स्टेशन पर जो लोग खड़ा रहे कि इहे के जगलाल चौधरी जी हैं। आ उ चपरासी के का कैलक लोग फूल माला से तोप देलक। देखिए बाद में सादा भेष में चौधरी जी निकलली। बाद में सादा भेष में क्या चौधरी जी निकलनी। यहाँ के केहू महत्व ना दिहलक। लोग का समझलक कि यहाँ के तो जगलाल चौधरी जी है ना, यहाँ के केहू महत्व लोग ना दिलक। इ लोग के भी जो वहां रहे ना उ जगलाल चौधरी के पहचानत ना रहे। अगर पहचानत रहित तब उ तो चपरासी के फूल माला से ना तोपित हो तो ना महत्व दिलक। जबकि पृथ्वी सिंह जी यहाँ के परिचय दिहली तब सभे झेप गई। कहे के मतलब जब पृथ्वी सिंह जी वहां के तो पहचानत रहनी, वहां के जब यहाँ के परिचय दिहनी तो सब लोग झेप गए। सब लोग सोच में पड़ गई कि ई का अब हमनी कह देनी सन। पहनावे के रहे केकरा के पहना देनी सन चपरासी के। ठीक आप समझे। सादा जीवन उच्च विचार के जगलाल जी रहनी। कहे का मतलब जगलाल जी रहनी उस सादा विचार के का तो सादा जीवन जियत रहनी और उच्च विचार के रहनी। वहां का सोच जो रहे नो बहुत अच्छा सोच रहे, ठीक बा, उच्च विचार रहे वहां के और सादा जीवन जियत रहनी। ऐसा ना कि मंत्री हो गई नहीं तो सब हम ये बानी। देखिए जगलाल चौधरी जी कबो अपना जीवन के में सिद्धांत सादगी और ईमानदारी से समझौता ना करनी। जगलाल चौधरी जी कभी भी अपना जीवन में अपन जो सिद्धांत रहे उसे समझौता ना कैले रहनी। ठीक यही कारण से बिहार के गांधी कहल गई। यही कारण रहे कि जगलाल चौधरी के बिहार के गांधी कहल गई। अब अपने से ऑब्जेक्टिव प्रश्न 1 नंबर वाला प्रश्न में ई प्रश्न पूछल जाई कि बिहार के गांधी केकरा कहल गई बा तो जग के लाल जगलाल चौधरी जी के रहे। जगलाल चौधरी जी के बिहार के गांधी कहल गई बा। तो हम आशा करत बानी कि अपने के वीडियो अच्छा लगा था तो कमेंट बॉक्स में कमेंट करके भाई के जरूर बताएं और प्यारा सा लाइक एक कर दें और एक प्यारा सा कमेंट कर दें। अपने भाई के ऐसे का हुई कि मोटिवेशन मिली और अपने समझ खातिर वीडियो बनावत रही। फिर हमने मिल जाई कोनो नेक्स्ट वीडियो में। तब तक खातिर जय हिंद जय भारत।